अपनो दुआ रजने आज के राती दीन माने गे हागे हागे चाय पिए वाली, हागे चाय पिए वाली। पोतान रे हागे दादी के पता कहे छी गे दादी। आज दिन आवे छो मेरे पोता तोर गाजरे तारे। आज के रदी ई न माने गे बुढ़िया गई है गईने। आजू भी नया भी है ने के मरनिया अपन दुआ रजने। सोने के महा हलिया गे दुलाली गे आज बिना जुमल रहे भरनिया अपना दुआ रहे। बुढ़िया में चला लगे आजू दिना चला रही नहीं मरनिया अपना दुआ रहे। बुढ़िया में चला लगे आजू दिना चला रही नहीं मरनिया अपना दुआ रहे। बिना जुमल रहे भरनिया अपना दुआ। बुढ़िया के आवे छे गेने आजू दिना ते बुढ़िया मरनिया आजू दिना मरने बुढ़िया के जला छे गेने। आजू दिना आलिया गे आजू दिना भी है नगे मरनिया अपना दुआ रजने। बुढ़िया के जुमल गेने आजू दिना जुमल नहीं मरनिया अपना दुआ रहने। बुढ़िया के जला छे आजू दिना ले अपन दुआरिया अपना दुआ रहने। हेलो बत्ती को बदली दादी गे एगे की बात छे गे? आय रे बागे दादी गे एगे दादी आय रे बागे तोला खाना हो छो गे? दादी गे दादी की बात छे गे? एगे ये मरल मोबाइल ये के मरल अगे मरल रहे तो फेंक न देते ही। जिंदा रहे के बुलाए रहे तोरा कहै छौ ने जे मरल रहे तो फेंक देती ही। आगे बुलाए रहे गे बुलाए रहे? हाँ। तू कहै छी मरल बाबा एलो मरल गे। हाँ। अपना गाम के मरल से की बात छियै? कहल को जो बड़की माँ के बोला के लाओ। आगे से कौन जरूरी लग गेलै मरल जी के हमर गे? जे भी तब ने। आइ भोरे भोर हमरा दरवाजा पर चलि एलै, तोरा कुछो नहीं कहलकौ? हमरा कहल के जो बड़की माँ के बोला के लाओ। ठीक छै चलते। ओइ ने जेबी। कथी से जेबी तो? एक तोरा ट्रेन से ला जेबौ। से कौन ट्रेन चले लागले गे? उ नहीं देखलियो जानकी एक्सप्रेस। कौन? एगो जानकी एक्सप्रेस एगो हाट बाजार। ठीके छै चल हाटे बाजार से चलि जेबै। केना के जेबी? हे गे लेकिन एगो बात कहियो। चल। हे गे हे गे हम यही ट्रेन पर चढ़बै गे। आगे किया की भेलौ? हमरा ट्रेन पर नहीं आबै छै चढ़ै ले बुझलिही? किया? चढ़ै लागै छै ने पौदान छूटि जाइ छै। पौदान केकरा कहै छै गे? तू तू नहीं देखली गाड़ी में चढ़े वाला। बैठ। अगे यात्रीगण कृपया ध्यान दें। 55 सवारी गाड़ी जो अलीगढ़ से चल के जदुआ पट्टी तक जाती है, एक एक नंबर पर खड़ी है। आगे चल। जदुआ पट्टी कहिया से ट्रेन चला लागले गे? ए गांव के नामे नहीं जाने छिए। अर्थुआ अर्थुआ के ट्रेन आवे छै। हाँ। एगे जनहित हमरा गाड़ी पर नहीं चढ़बो, जे गाड़ी पर तू कहै छी चढ़ै ले। जनहित पर चढ़बी। आगे क्या ना करै छी गे? कहै छै हम नहीं चढ़बै पा। खुल गेलो। अत भागल गे बरकी मागे भागल गे भागल हो गे गे बरकी माँ हो गे जइब गे आज दिन एक अरिया आ आ ये बाबू सब भागले ये हो जाए छे यमा मा ए ए एगे तो लाज नहीं लागे छो गे? आगे एगे एगे लिपस्टिक लिपस्टिक देखी बुढ़िया। लिपस्टिक के दल कर बड़का के। आगे हे के पता गप न करे हेगे। आय तोरा जे ध्यान लगो तब तू देख ले। ए सुन ले एगे बड़की मां की रे? नखमुन्नी के दल तोहर दादा आ लिपस्टिक को हाथ लगल। ए रे तोरा ना कुछ और कोनो काम नहीं मिले छौ? हमे कहे चुसड़ी ने लिपस्टिक लगा के भोरे भोरे छोड़ा लगा की करे गली रहे। हां ए रे तो शरम आर आवे छौ कनियोटा? किया ना बात करे छी रे? वो छोटका छोड़ा लगा की करे गली, अभी देह पर गिर जीती मरिए जतिया। एगे चल दे दिसना मगर जिलिंगा। ए गे दादी। हां बढ़िया से पकड़िए। ठीक है छे, बढ़िया से पकड़ने रहबो। हाँ के जाल एक जल्दी से चल गया मामैयो। अब जाई बहन अपन गेलुआ अरने गे गे भागले गे जय बरकी माँ बगले में जाई भैया बाबू भैया ओ चले आजू तेरा भी इनमें हो बगले में हे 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 हे। एकरा खुश हेलो की गलत दादी? रहिए एगे तोर के संग हम नहीं चल जाए वाला कर दानी महारानी का नाम सुनिए और आप हैं रामविलास सादा जी की तरफ से, उनके मम्मी जी की तरफ से शानदार 41 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। कते गे एगे हे मरल छे गे आगे त शरम ना आबै छौ कनेटा हे बे हे बे हे बे ए बच्चा छै गे एगे हे हे बच्चो गे हे कत बच्चो कर से ना रे जाहि ना हे बे हे बे एगे भाग ए गे जो हे गे ए गे बुढ़िया एगे मरल जी ए बच्चे मरल है मरल जी हाँ कखनी एल हो बेटा 2 घंटा भए गेलो बड़की माय मरल जी हाँ खाना आर खैल हो बाबू पुष्टांग कर लियो नाश्ता मरल जी हाँ ऐसे कोन एहन जरूरी लागल जे हमरा दरवाजा आयल हो बेटा बड़की माय हाँ मरल जी जरूरी लागले आइए आप हैं राम वृक्ष साहब आइए आप प्रजकर्ता महोदय राम वृक्ष बाबू साहब जी की तरफ से आओ। भगवान के दरबार में बड़े सरदार से बड़े उदार दिल के साथ शानदार है 51 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दावनी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। बड़की माय हाँ मरल जी अच्छा ये दूध सबर का मिठान छै जय हो जय मके आंचल से बढ़ के राजा न छै मके आंचल से बढ़ के राजा न छै हे यो दूध से बढ़ के मिठान छै ध्यान देबै कि बाबूजी दुनिया संसार में माँ के दूध से बढ़कर मिठाई न छै तरह तरह के प्रकार प्रकार का मिठाई है, लड्डू है, लेकिन सब चीज माँ के दूध से फीका छै। अले ले हे यो माँ के दूध से यो बढ़कर मिठाई न छै। हे यो दूध से बढ़ के मिठाई न छै, माँ के आंचल से बढ़ के मिठाई न छै। हे यो जय बाबू के यो मान छै। हे यो जय बाबू के मन छै, ओकरा कोनो जन्म में कमान छै। ओकरा कोनो जन्म में कमान छै, ओकरा कोनो जन्म से कमान छै, ओकरा कोनो जन्म से कमान छै, ओकरा कोनो जन्म से कमान छै, ओकरा कोनो जन्म से। हे बड़की माय हाँ मरल जी अच्छा एक बात का बड़की माय का हाल समाचार ठीक छौ कि नहीं छौ? मरल जी हाँ बेटा ये बहुत दिन के बाद एलो हाल समाचार पूछले बेटा। मरल जी ठीक छे बाबू। तो मर तोरी बहुत दिन के बाद एलिए तो हाल समाचार पूछबो न गे। हे हो मरल जी हाँ जय दिन से हमर बेटा बन केंडी गेले मरल जी। हाँ अरे पोपीपुर नंदग्राम के सर समाज को हमर दरवाजा पर नहीं आवे रहे बेटा, लेकिन आज तोरा कोन एहन जरूरी लागल जे हमर दरवाजा आयल हो बाबू? तो वह हाल के नहीं लियो, हाले समाचार पूछल ना। अच्छा कह बेटा के समाचार कह। मरल जी ई बात नहीं पूछी हो बेटा। मर तोरी बेटो के समाचार नहीं पूछबो। संसार के जते बात होते बेटा हाँ सब बात पूछो, लेकिन बेटा के बारे में नहीं पूछो मरल जी। क्या तोहर बेटा नहीं हो? मरल जी बेटा तो हमरे छे ने बाबू। हे हो बेटा के का राना मरारा जी, बालली अयपा गलनी हो बाबुआ। अभी नहीं बोलली बनल बाकी अछि। हो पूरना नागा राम जय राम। हे पेट के कारणमा गे बड़की माय हे पार मारी कई जाना के कारबऊ करब माता के पोती के पूरना नागा रन गई। बिसराला सोगा मराराजी हमे ठीके कहै छियौ। आज याद पर ये हो दिल हो आज याद पड़ला मराराजी पार देला हो पोपी हो पूरना नगा राम जय राम। मरर जी हाँ संसार के जते बात होते बेटा सब बात पूछो लेकिन बेटा के बारे में नहीं पूछो मरर जी। तो यहाँ तो पूछे छियौ बेटा एलो कि नहीं एलो। मरर जी बेटा हमर जय बन गेले जय दुख में गेले बेटा के हमरा खबर बतै के हमरा बेटा के उद्देश्य बतैते बाबू। मतलब कोनो खबर न कहलकौ। मरर जी कोई खबर नहीं छै बेटा। मतलब चिट्ठियो आर न भेजलकौ। मरर जी हो कोई चिट्ठी पत्र के बात नहीं है बाबू। ए एने सुनै छ की कहै छै की तू ठीके कहल। कहलका की कल के बेटा के कोनो हाल समाचार अभी नहीं छै। कोनो हाल समाचार नहीं। कोनो हाल समाचार नहीं। बड़की माय के हाँ बाबू। कई बेटा के हाल समाचार बेटा ठीक ठाक छो ने। मरर जी ई संसार जाने छै बाबू। हाँ अरे पोपीपुर नंदग्राम के सर समाज सब जाने है बेटा कि ज्योति भक्तराज बन केनली के चल गेले बाबू। ओकर कौन समाचार एते बेटा के जाने छै कौन उद्देश्य छै बाबू। वह बात ले तखनी सब पूछे रहियो। रुको अच्छा केंदली गेलो तो आइलो। मरर जी नहीं बाबू नहीं एले बेटा। नहीं एलो। नहीं मरर जी। चिट्ठी भेजे छो चिट्ठी। मरर जी जय बन गेले हमर बेटा कोई चिट्ठी पत्र नहीं आबैया बाबू। ककरो दिया सामान भेजल कोई हम कते छियै। मरर जी नहीं समा दे कोनो बाबू। केना भेजतो तोर बेटा दुनिया संसार में जिंदा रहते तब न संदेश समाज भेजतिया। वह सुनी बड़की वह आदमी संदेश समाज भेजे छै जे दुनिया में जिंदा रही है। आ तोहर बेटा तो दुनिया में जिंदे नहीं छो तोहर बेटा तो मर गेलो आ जे मर गेले कही कते से संदेश भेजते। मरर जी ई बात हमरा सामना में नहीं बोली होती तो ए वाला ए जे मर गेले ओकरा नहीं कहता मर गेलै हैं। मरर जी हो हमर बेटा अगर एहि संसार में मर जतियै बाबू हाँ तो हमर बेटा जरूर कहते गे माँ एहि संसार में नहीं छियो माता जी। हमें मरर के तखनिए कह रहिए बढ़िया बड़ा छंगाल छै बुढ़िया एक जे मर जाय छै ओ कोनो संदेश भेजलकै हैं तोर बेटा मर गेलो। मरर जी हमर बेटा कभी हमर बेटा इस संसार में छै बाबू बेटा हमर नहीं मर। हे ना सुने ना बात सही सही कह नहीं तो देख ले लाठी केहन छै एके लाठी में तू सब कुछ पकड़ लगबी। मरर जी हो बेटा कथी ले हमरा लाठी देखाबै छौ हमरा त लाठी भगवान देखेने छै बेटा। हे गे बड़की माय सुने। हाँ मरर जी सवेरे सवेरे देखै छियै कते माँ बाप बाबू भैया आबि के तोरा दुआर पर बैठल छौ। बात ठीक कहै छौ बेटा। ई नहीं सोचिया कि एतने टा अयलैये सब आबि रहल छै सबक हकार दए देलियै कि बड़की माय के नाम भोज छियै भोज वाला सब आदमी आबियौ। मरर जी हाँ। बेटा हमारे संसार में जिंदा छे मरर जी, ई बात नहीं कही हो मरर जी कि तोहर बेटा सुनी मर बड़की गेलो। माँ। हे गे बड़की माँ। हाँ मरर जी। तोरा बेटा के नाम से 7 मान के उख बना के ले लियो, 7 मान के कुश के कुछ पुत्र बना के तोरा समा तोरा डरा में और कोई छोड़ नहीं हैं? मरर जी जे भी हेतो ओकरा हाथ से अग्निदान करे वो जाके बेतिया घाट पर, आ घाट पर दान करा के भोज भात लगो भोज भात। मरर जी है ना सुनी ना। हाँ देख रही कितना हितमन समाज सब आब के बैठल छे। ई बात नहीं कही हो बेटा कि तोहर बेटा मर गेलो। मर गेलो तोहर बेटा जिंदा नहीं छो। हे हो मरर जी। हाँ। एक बात कह दे छे बाबू कि हमर बेटा धर्म के पनियार छे बाबू। एकरा समझाबो कने गेलो, एकर बेटा धर्म के पनियार छी जे मर गेलो। जय दिना हमर बेटा धर्म के पनियार बने रहे बाबू, तब बन के कोयली के पलाव लगे रहे बेटा। हे हौ नचिए हौ नच के सिखैला कई। हे हौ नचिए नच के सिखैला कई। ओकर कोई विश्वास नहीं छे। दुलारावा सिखैला कई भगतियो हारिए हौना। हे गे हम नाही मानबौ, हम माता मानबौ के तोहरो बच्चा लगे होया। ए हो भोर सुतिए उठलियै, मारा राजी हो कोई नहीं बोलैया सोगा हेरा ये मेरी। वो पंछी के विश्वास मत कर, सुन लो ठीक का। मरर जी भोरे सुत के उठलिए अशोका वृक्ष पर कोयली बोले रे। हे गे कोई से जे बेटा का जन्म दली से बेटा त भेबे न केलो, आ कोयली पक्षी पर विश्वास करे छे। मरर जी आई 12 बरस के बीच में आई पोपीपुर नंदग्राम में कोयली नहीं बोले रहे बेटा। सुन कोयला कोयली को छोड़, बेटा के दाह संस्कार करभी कि नहीं करभी से कह। मरर जी हमरा से ई काज नहीं हेते बेटा। ए मरर का मैं कह रही हम नहीं जेबे, मरर हमरा जबरदस्ती लाभ लकैये। है ना सुनिए कि कहली तोरा सक नहीं हेतौ ई काज। मरर जी ऐसे भला संसार में हमरा संस्कार कर दो बेटा। किया और को तोरा मालिक छ? हमरा सामना में हमरा बेटा के केना संस्कार करबो मरर जी? मर मर गेलो तो ओकर संस्कार करबे करबी गे। मरर जी एई बात में तू कतबो जोर लगैबो हम नहीं कह सकै छियै बेटा। है ना सुन, जा तू तोहर बेटा ये धर्म के पनियार रहो। हाँ मरर जी वो दिन तक ठीक रहे। आज तोहर बेटा मर गेलो तो आए ओकर काम क्रिया करबी कि नहीं केहू? मरर जी हमर बेटा इस संसार में जिंदा छे बाबू। जिंदा नहीं छे, सब बात बुझ समझ के तब का हमरा तोरा और को मालिक छ। मरर जी हो हमरा घर में हमरा पुतहु छे बेटा। पुतहु छे मालिक? मरर जी पुतहु तो मालिक नहीं छे बेटा, लेकिन मालिक तो हम ही छे बाबू। लेकिन कोई भी काज करे छे तो पुतहु से बुझ समझ ले छे बेटा। तो ठीक छे, पुतहु के बोले के बुझ समझ के तब हमरा आर के कह, लेकिन जल्दी कर, आज दर आज दाह संस्कार हेतो तो हेतो। मरर जी ई बात का नहीं बोली हो बेटा का संस्कार तोरा बेटा के करबो। पहले तू सास पुतहु दुनू बुझ समझ के तब हमरा कह। मरर जी हाँ। तू हमरा पुतहु के नहीं ने देखल होए? ना तोरा पुतहु के ठीके ने देखलियो। ठीक छे मरर जी बैसू, हमरा पुतहु के देख लेबे बेटा। ठीक छे बोला। ठीक छे बैसू बाबू। ठीक छे बोला। जाल दिसयाबा जाल दिसयाबियो जल्दी से आबा। जल्दी से आबा। जल्दी से आबियो, जल्दी से आबियो। जल्दी से अभियान दुलही। आप मेरे कहिया। जल्दी से आबियो, देरी ने लगाबियो। जल्दी से आबा, देर न लगाबा। जल्दी से आबा, देरी ने लगाबा। जल्दी से आबा, देर न लगाबा।